एक घर पर छी कोई कि नहीं गे? हे हो। हे हो। हाँ। लागे छै उ दाय जे रहौ बकरी खोल के नहि चलि गेलै भैयार। आहे रे बा, एक कोई छी घर पर गे? हे हो, कहाँ सुनै छै? हाँ? दैया गए। आबो दाई, आबो। एक कोई छी घर पर कि नहीं गे? ए, के छियै हौ? तोरा लखा नहीं छौ के छियै? के? हम मरर छियै गे, मरर। ए बेले हौ, मोछ वाला बाबा मरले त बोलै छै केना हौ? हे गे, हम मरलियै कि जिंदे छियै? कहै छौ हम मरर छियै, मरर। ओ तू रात में मरलो? हे, ई लाठी देखै ए! छियै? लाठी में सुने लागल। अरे पछवार में जे ट्रैक्टर बहे रहे और जे जोते रहे वएह में कटि के मरल। हमे कहै छौ मरर छियै, पोपीपुर के मरर। ओ पोखर में डूब के मरल? आहे रे बाप, ए हवे छोरी के के समझते? आब कहै छै हमे कुछो, ई कहै छै कुछो। हे गे, कहै छौ हमे एक मरर आवश्यक छियै, सूचना मरर। एक आवश्यक सूचना, हमारे जगकर्ता महोदय से आग्रह है कि माता बहनों को बैठने का व्यवस्था करे। हे गे, हमे मरर छियै गे, चिल्ली। ओ पेट फुला के जे मरले रहे? आहे रे बा, हमे कहै छियै कुछो, ई छोरी कहै छै कुछो। कहै छौ हमे मरर छियै, मरर। आय? मरर छियै, मरर, पोपीपुर के गे। ओ पोपी में घुस के मरलो? आहे रे बाप, ए हो, हे गे, तू सुने कम छी? कहै छौ हमे मरर छियै, मरर। ओ मरल? हाँ, मरर। गोर लागै छियै। ए, तू गोर लागै छी कि चिट्टू काटे छी? हाँ? आइने गोर लागै जगकर्ता छै। महोदय से आग्रह के छै कि शासन जते नहि छौ की? ए, ई जते कुर्सी है सबके साइड कर दियो और बढ़िया से पलटा तिरपाल बिछा दियो, माँ बहन सब बैठ के देखते हैं। ए गे, अच्छा ई कह, ठीके छै, तोरा आरके तऽ एलही। अच्छा ई कह, बड़की माय कहाँ छौ? तू एलहो तऽ कहला मरल छियै। हाँ। फेर कहला बरखी छियै। कहै छौ बड़की माय कहाँ छौ, बड़की माय? के मरले जे ओकर बरखी हेतै? ए गे, तोरा घर के मलकिनी कहाँ छौ, मलकिनी? मालकान। अरे बाप, ए गे, तोरा तोरा आर के गार्जियन कहाँ छौ, गार्जियन? गाजर हौ। गार्जियन के, मलकिनी के। कथी? उ बुढ़िया कहाँ छौ, बुढ़िया? लुरिया। ए, ई लाठी देखै छी के लाठी में तू सुने लागी। ए गे, उ बड़की माय कहाँ छौ, बड़की माय? ओ और में छै। ए गे, हे, ओते बैठते तोहर दर बाबी दादी हेतै या। ए गे, बड़की माय कहाँ छौ? और में। उ घरे में रहै छौ, बाहर नहीं निकले छौ? कहियो कहियो। आहे रे भाई, हो अपना आर के छेकरा दुआर पर बुढ़िया छै घर ए में। गे, हम रहब घर में, उ जेतो बहरा। ए गे, हाँ। बड़की माय के बोला ने, ओकरा से हमरा कोनो काम छै गे। ठीके छै, बोला दै छियौ। हाँ, बोला बड़की माय के। आओ आत जाला दीना। लेके आबिए। लेके बुढ़िया के माय। हे गे मैया, हे गे माता, हे गे जलदी ईसया बे। एक आई है गे बरकी गे माँ। ये गया भी है गया जुदीना के तुम्हारा पार। आगे दादी के के छै गे पोती? दादी के। की कहै छै गे? गोर लागे के तोरी दादी के। हे गे भूतिया, हे गे भूतिया, हे एक तऽ ओहिने तोरा भगवान भूत बनेलको, भूत वाला बात बोले छै चौरी। एक बड़का बाग के आग लाग गेलो। हे तोरी पानि दही ने हे गे। आ जाओ देखैया। दिनेश बाबू ठोकर हे गे, पानि दही ने गे चौरी। जाओ देखैया। से की भेलो गे? एक मोछ में आगि लागि गेलो। हे रे छोरा, बुढ़बा के कनिटा खिया दही मुरही घुघनी। कृष्णा बाबू कर बनल हेतै, कनिटा मुरही घुघनी खिया दही छोरा। जाओ देखैया गे। आबै छियो पोती, कनिटा कृष्णा बाबू के परसिया में हुक्का पिए छियो। दादी गे। के छै रे पोता? जितने टा कहबो दादी उतने टा बोली है। की कहै? कहलियो जितने टा कहबो उतने टा बोली है। वही बोले ने पोता। वैसे ज्यादा जे बोलभी तोरा पर बड़का बड़का बा के गिरा देबो, बड़का बा के तोरा पर गिरा देबो। दादी। की कहै छै रे छोरा? गोर लागै छै तोरी दादी के। ए कोरिया, इएह सब तोरा रहि गेलो यो। भगवान एते टा के बना देलको, भूत खियाल नहि छौ छोरा। कहलियो तोरो गोर लागै छौ, तोरा दादियो के गोर लागै छौ। तऽ एना ने कहबी कि तोरो गोर लागै छौ, तोरा दादियो के गोर लागै छियौ। की करै छी गे? एक कनिटा कृष्णा बाबू के परसिया में हुक्का पिए छियौ। हाँ, तू सबके नशेरी बना दही। से की भेलो रे छोरा? एक बुढ़िया लगा छी गे, आ कृष्णा बाबू के बुढ़िया लग। हाँ रे छोरा, आबै छी। हे जल्दी आ, जल्दी आ, हे देखी बड़का बा की भेलो। आबै छियौ छोरा, रुके। हे बुढ़िया ने गे आज दिन चललो नहीं मारल निया अपन भवन। बुढ़िया गई रवा ने। आजू दिन जाला लई नहीं मरनिया या पानो बाबा चाहो ने। सोना के आलिया रे आगे। दुलारा रे। आज दिन चललो। हे गे। दादी। हे गे हे। दादी गे। हाय रे बा, हे गे। गे। हे गे हे, हे गे। दादी गे। हाय रे बा, हे गे। आज ज्योति महाराज के घर से निकलने 12 बरस बीत गेली है। जय आदमी के घर से निकलने 12 बरस बीत जाए छै, वह आदमी के नाम चाप नाम उपकार नहीं छै। पहलुक जमाना में बूढ़ा बाबा सब कहे रहे, जय आदमी के घर से निकलने 12 बरस बीत जाए छै, वह आदमी के नाम से दाह संस्कार होइ छै। आज देखियो, ज्योति महाराज के घर से निकलने 12 बरस बीत गेलिए। आज ज्योति के दरवाजा पर जाके और ज्योति के अम्मा के बुला के और सब कुछ पूछना छै कि आज तोरा बेटा के 12 बरस बीत गेलो यार, आज तोरा बेटा के दाह संस्कार हेतो। और पोपीपुर में जितना मरर मंजन और हितमन समाज रहो, सब तोरा द्वार पर आबि के बैठल छै। आज जा रहल छियै पोपीपुर, आ ज्योति के अम्मा के बोला के सब बात पूछना छै। हे हो, कतऽ चलि देलह? पोपीपुर जाना छै। कथी ले? तोरा तखनी से करिया तो तू सुने नहीं रह की? एहो, इतना टा माँ बहन, इतना टा बाबू भैया लए के जेबा, बुढ़िया मानतै? और आब रहल छै, सगरे हकार दे देलियै यऽ। सच्चे कहलक कि नहि कहलक? सगरे कह देलियै यऽ। सब जगह जानकारी छै? सब जन सब जगह जानकारी भेलवा। इने ई कोन गाँव छियै? गढ़िया। गढ़िया। सगरे एहि क्षेत्र में सगरे एहो, हम हकार दे वार्ड देलियै। नंबर 10 जे छै, वार्ड नंबर 10 में कहल रहे? हाँ, ओ भोरे जाके कह देलियै यऽ। सबके कहल छै? हाँ, सबके कहल छै। आ जब सबके कहल रहतियै तऽ सब अतियै ने? आबि रहल छै, कहलकै चल मरर जी, हमरा आरके पीछा से आबि रहल छियै। ओहिसँ कहि ने देल कि आइ भोज हेतै? हाँ, सब कुछ कह देलियै यऽ। आइ भोज खेनाइ छै। हाँ, आइ भोज खेनाइ छै। आबि रहल छ? आबि रहल छै। ठीक छै, चल। की करबा, अपना लग चलि जेबा पोपी के? हाँ, अपना आरके चल पोपी के। कि माँ बहन के आबे देबो तब सात भए के जेबै? तोरा कहलियै ने, माँ बहन सब आबि रहल छै। अपना आरके ता चल ने, ओने से माँ बहन सब आबि रहल छै। ठीक छै, एक बात जानि ले। हाँ, की? एहो, बुढ़िया जो नहीं मानते। बुढ़िया नहीं मानता है? आज जो बुढ़िया नहीं मानते, बुढ़िया का जोर जबरदस्ती कह के, मार पीट के, चूड़ चार के ओकरा सब कुछ आगे छेनाइ छै। आइ भोज गछेबै भोज। भोज नहीं मानता है। एक बात जानि ले। हाँ। जे माँ बहन नहीं हेतै, ओकरा माँ भोज खाय लए नहि देने छै। ना, ओकरा भोज खाय लए साफे नहीं देना छै। सीधा ओकरा अलग कए देबै। ठीक छै, चलो। एहो टूगारला। मरर बाबा तू घरल हो बतिया। जाहो, जाहो। इहो चल लई। बाबू के अम्मा माई के बोलेबै, कहबै हे माँ कि तोरे बेटा जे ज्योति बाबू रह कतऽ गेला आ गेला जे अयलक कि नहि। एका धपा धापै हो मारा आहा अपने दोसारा हो थापई किया हो विधाता किया हो विधाता। आबा हो धर्मराज बाबा, आबा हे मैया। धापा धापियई दोसा दोसा रहुरा तेसर धापा धापई हो मरारा। जय हो जय हो। गोपी पुराना गरम होइलिए किया हो समझ भाई झुमी गेलिए हो गोपी पुराना गरम हो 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 झुमी गेलिए हो गोपी पुराना गरम हो। लागै छै पहुँच गेलियै हो। बाप रे बाप। यहाँ छै पोपीपुर है। आय ए, तोरा नहीं लगा है छ नया गहबर बनेलकै रे, हे देखो गहबर छै। हे हो आप पहचान गेलियै, देख लो अशोका वृक्ष के गाछ। हे देखो अशोका के गाछ, हे देखो बाप रे बाप। छै कि नहीं? और धर्म के गहबर से देख लो अमानत छै। एगो सब तऽ छै। हाँ। और कहाँ ककरो देखै छियै हो? ककरो तऽ सही में नहीं देखे छी। अच्छा ये कहा जय जय दिन की ज्योति महाराज कल्ली बन के जा रहे और हितवन समाज के जे बोलल करे वो दिन आयल रही। तोरा याद नहीं छौ? हमरा तो याद छै तभी ने तोरा कहलियै। हम ही या तू ही ने रहियै? हाँ दोनों आदमी रहिए। अच्छा वो दिन एगो छोटका बेदरा रहे ने? हाँ ओ तऽ रहै। आब तऽ उ नमहर भए गेल हेतै। हाँ एकदम जवान भए गेल हेतै। हे गेदाय कोची घर पर कि नहीं गए गेदाय?